तो देखि पारबा आज हानी गोहरी पुआली के बीजी मारबई। 4 दिन हो जाए पहले, देखिए देखि पारबा पुआली के बीजी मारबई। हमने गाहरी पुआली के लगे बीजी दिली सेकार में तो बताता। एक्चुअली पोलियो हिसाब है वो बीजी देवा जाए और माने बेमार सेमार नाय होक्का और जेमन किने किने का बेन से मन मन के लॉस नाय होक्का बोल के माने बीजी देवा जाए। मात्र 4 दिन के भीतर में माने बीजी देवाल जाए लोटा पुआली देवाल पीछे। और यहाँ के गुहरी देखी पारबा এই যে, আর यहाँ দুইটা পোৱালি আহেন আৰু এটা মাই আহে, ডাঙৰ ডাঙৰ মাই আহেন। আর গহরিবিলাক সাইজ বহুত ভালো আহে, মানে দেখি পারবা। हमनी दिल এগুলাকে ভাত, নাহলে কাঠর সিজাল, নাহলে বেকরি চাওয়েল সে কেক টুকরা টুকরি ব্রেড গিলাকের এইগুলাকে দিল। আর ডাঙর ডাঙর হয়। মই তো উনিকে আরেকটা ঘুড়ি দেখাতাম, বহুত ডাঙর হয়। তো দেখে পারবা একটা বহুত ডাঙর ঘুড়ি, কমসে কম 2 কুইন্টাল মানে 200 কেজি মান হৈ को लागल মানে মুখে। তো হয় चांस है, काहे कि हमने घोड़ी गिला के एक हिसाब हमने मराई के और जोइक के बेचिल न, माने मराई के ओकर पीछे पाला में जोइक ले, ओकर पीछे हमने काटा काटी करके माने बेचे करके करल। तो इसमें मोर हिसाब से 2 कुंटल हो जाए घोड़ीटा। देख पारबा कोनो নাই करल, बहुत मरमिया घोड़ी लगे और मोटा घोड़ी लगे, खासी करल नहीं के बहुत डांगोरा है। वीडियो इतने में अंत करबा। Bye bye.